फिर बहू तो ल्याणी है, ब्याह करणा है कि नहीं करणा उसका? फिर न्यू क्यों कह है? अपने छोरे ने ब्याह के बैठ गया। चिंता कोन्या। भाभी, मन्ने एक बात बता। हाँ। यो एक ब्याह्या था इबे, इन्ने कर दी धन धन। अरे टाइम पर चाह ने, पाणी ने, रोटी ने, टूकां ने। आजकल इसा जमाना सै स्याणा, किसे को कोनी आ रही इसी बोली। हम बना देंगे यार, कदे वारी, कदे सवेरी बनाओ तो ये है कि जी। अरे के बेरा, या किसे की बहू इसी आ जा, पैर धरे जा, सब बढ़िया बढ़िया, या भी सुधर जा। या बना देगी, के बेरा बढ़िया आ जा। खैर, बढ़िया आ जा जी, नए नए बाला से नींद आओ से, कोई ना, मैंने कच्ची पाछे बना दूंगा, भूल गई माँ। कर ब्याह तो करणा है। हाँ, करणा है से। भाई, इसका यो है, बोलना घणी ठाडू है। बस ये किसे की तनु कहा करे, जीजी जबान तेज हो जा, किसे की धीरे हो जा, कोई ना। आजकल इसा या चीज तो थम भी सोच ल्यो, ये सारा इसके ऊपर छोड़ दो काम, थोड़ा बहुत थम कर लिया करो। ना, आज हमने कही से, आशा ने मन्ने। थम जमाए दादी बन के बैठ गई, ले कहेगा, तेना हम के देवर नाटे हैं। वो दिन हम आए, दोनों आड़े बैठे रहे, चाह की बोली बहू ताई, थम दोनों बाहर थी। हम घूमण जा रहे थे। थम घूमते रहो। कीड़ियां में चुग्गा गेरण चल गए, मैं बोली बहू से घर ना आप संभाल ले, चाला पावड़ा तक। फिर सोची जा कि ल्याके ना सरकले थोड़ी दूर और रह गए, वो जवार देखण चाल गए, मैं आके पड़ बड़ता ना गई है बारिश में। थारा ना बेरा पाटता, बहू नू कहती पड़ोसियां के जा रहे हैं गीता में, एक नू कह से कीड़ियां गेरण गए, एक नू कह जवार। सारे काम करे हैं देवर, सारे काम। ओड़े तो कीड़ियां का चुग्गा सर, ओड़े जवार सर, ओड़े डोली से। थारा दिया नीत में फर्क है। ना ही हम कर लिया करांगे, आज कही थी, मैं कहंदा लागू फिर भूंडा थमने, अक कड़वा हो से हो, कड़वा बोलता है। वो दिन ये होंदी आड़े, बहू ताई क्यों करते हम? तो हमने सपने आवे थे के तम दोनों भाई एक ओड़ा ना हो रे। ना सदा हम ही बनाई जावांगे, बहू ने भी तो बनाण दियो। फिर थमने मार टाइम का कोने मेरा को ना आवा सा। बस बातां नहीं मारे उरे बैठी। देवर चीखां चिल्ला मत, और मेरे आगे तो इसते कहो मत। अपने कमरे में बड़ के कुछ कहिए। देख ले, इसके मैं कहूँ कौन थी, मेरे कान मारण बाजर, मन्ने न्यारा डर लग गया। ए माता जी, कदी में अच्छो है। ए जी, मैं तो पाछे बाहर जाऊँ कौन, देख, ये दो जोड़े हाथ। और तो हम बाहर ना आण जाण ने कौन नाटते, हम तो नू नाटां सां भाई घर में एक जना तेरे आदमी, आदमी के बेरा को डाना आ जाए। ठीक से स्याणा, आगे तो ध्यान रखांगे। और बालक से बोलते क्यों ना, ये इतना चिल्लाने लग रहा है। चिल्लाने के लग रहा है, सही बोल रहा है यो। तब बाहर भीतर का काम ना करा हम, म्हारे भी बहुत काम है। तो दोनों में एक तो रहो अड़े। ठीक से जीजी। दोनों कट्ठे चली जा हैं, किसी की बाट ना देखनी पड़े। हम तो इबे आजाद होए थे, बहू आएगी, आड़ा बंध के बैठे थे, 50 आदमी की रोटी बना दिया कर दे, 50 ही चाय बना दिया कर दे। हैं, और इस पे दो कप को बने ने। अच्छा, जिम्मेवारी तो पल्ला कत्ती मत झाड़ो ही। ना, कोनी झाड़ा। डांगरां का हम दोनों करें, गोबर पानी का हम दोनों करें, घर घर की तो जिम्मेवारी छोड़ रखी। बड्डा कुणबा है, एकली बहू दुखी भी हो जाए या काम करती करती। ठीक से दीदी, इस छोटे का और करवा दे, दोनों जनी संभाल लिया करेंगे, किमे आपां संभालांगे, ये छोटे ने और लपेटो। लपेट इसने, दोनों जनी कर लेंगी। हाँ। हम बाहर भीतर का करते रहेंगे, कम से कम सुनना तो ना मिलेगी चार बात थारे जिसे की। इसका ताऊ है ना, नीमड़ी आली, तभी आगे नंदगाम, सारा जा से, और देख्या होगा इस खातर और। हाँ, वो तो देखे, हाँ, कोशिश तो करे रहे हैं, हाँ। और इब काल है ना, ज्यादा पढ़ी लिखी ना रही है, कोई 10 पढ़ी हुई ठीक से, अपन की नौकरी करवा। अनपढ़ भी चाल जाएगी बेबे। ना। अरे पढ़े होड़ी हो चाहे कम तो हमने घर का काम करवाना, हमने क्या करवाना है? चाहे पढ़े लिखी हो, चाहे अनपढ़ हो, किमे कोनी जिसने काम करना था ना, ये संस्कार बोल्या करे बालक के। कोई ना, के माथे पे थोड़ी लिख रही से, बालक का आजकल दिमाग के हिसाब से, जीजी, के करा? आजकल बेरा ना यो खाना ऐसा हो गया। संभाल लेंगे हम आप। सब तो जीजे थार ते कह्या करा, जिम्मेवारी मन्या छोड़ो, अपनी ने संभाले रखो। ये बात सही कहे जीजी, आप आए। गलती होगी, आगे तो संभाला देंगे, टेंशन मत लो। और बताऊं गलती तमने मौका नहीं देंगे कहने का। इनका तो दिमाग की सा जीजी, गलती आपा नहीं कर बैठे। गलती हो चाहे ना हो, झुकना हमने ही पड़ेगा। हाँ। झुकना क्यों? हम किमे और किते हांड के आवां सां, खेत का एक धंधा पीट के आवां सां। ठीक से स्याणा, छो मना आवे। जी जाने गर्मी में कितना उठांगा लागे से खेत में, दो दिन चले जाओ, थारे पसीना आ जाएगा। यो तो छो मना, बड़े छोटे की भी सब कदर भूल जाए। मैं तो पहला ही कहूँ थी जीजी, इसे मारेगा थप्पड़ खींच खींच के, मैं तो आगे तो ध्यान रख। कह तो छो मा नहीं आओगा तो कति आसमान में लिकड़ेगा। हाँ, नहीं से। देख ले भाई, गलत कहूँ मैं? ये बात है। साची कह दी तो इनका आँख में आंगली लाग जाए है। तम पंचा में बैठो ना, किते बातचीत करो और लपेटो इस छोटे छोटे। गलती भी मानने हैं और एहसान भी दिखाओ हैं। उस बहू ने चल आजा करवा देंगे या बतला देंगे। ना तो फिर ये 10 बात और सुनाऊंगे अड़े। आजा। काकी, काकी सब्जी रही, फिर सुनाऊं। किसी बन रही चाय? बढ़िया बन रही है। वैसे तो मन्नै चा डरती डरती नै बणाई है, बेरा ना पियोगे कि ना पियोगे। पिया तो ना करता मैं, तेरी खुशी की मारी सारी चीज करूँगा। आप मेरी इतनी बात मानो हो? और क्या? इतनी बात मानो तो एक काम और कर दो। बता, क्या करूँ? ये डाढ़ी इतनी बड़ी बड़ी हो रही, इन्हें कटवा लो। पक्की बात, कटवानी है? और कटवा लो, थोड़ी छोटी करवा लो। मेरी मम्मी भी कहवै थी, इतनी बड़ी बड़ी डाढ़ी राखै है। अरे तन्नै ना बेरा, कई साल तै राख रहा मैं डाढ़ी, इब तेरे चक्कर में ये भी कटवानी पड़ेगी। नू तो सुथरे लागो हो, पर फिर भी मैं नू सोचूं हूँ, थोड़ी छोटी छोटी करवा लोगे तो और सुथरे लागोगे। चल ठीक सै, कल कटवा लूँगा। ठीक। आज तो मंगलवार हो गया। अच्छा, और मम्मी पापा धोरै कद चालोगे? हाँ, तीन चार दिन आए नै होए हैं, मम्मी पापा धोरै कद चालोगे? मन ना लग रहा तेरा आड़ै? ना, मन तो लाग रहा है। तो फिर क्यों याद करै उन्नै? फिर माँ बाप नै याद नहीं करूँ? याद कर ले, बोले चालां। हाँ, तो मम्मी कह रही थी फोन पे, आ जाएंगे मिलने। इस घर में मोह डाल ले अपना, ठीक है? मेरा तो इस्से घर में मोह है। दो दो माँ रही, दो दो बापू रहे। या तो ठीक हो। फिर? फिर आज के खाओगे खाणा में? हर बार यही बात पूछेगी, के खाओगे? अब बणाओगे अपनी मन मर्जी। मेरी सुन, और भाई धोरै जा आऊँ, नू कहूँगा, ब्याह के बाद ऐसा बदल गया, भीतर तै लिकड़ता ही नहीं। ठीक है, तो जा आओ। पर उसनै बेरा भी के है, लिकड़ने का मन ही ना करता। अच्छा, ठीक सै, आप जा आओ। और आज तो सच में आपकी पसंद का बनाऊंगी कि मैं। आप किसी बात करो, बताओ क्या बनाना है? कह तो दी, तेरी खुशी में खुश हूँ मैं, किमे बना दे, राजी हो खा लूँ। आप जा आओ, हैं, मैं कर लूँ काम। मन तो ना करता। जाओ। या पांडा छुटवाओ भाई। पूनम, क्या कर रही बेटे? किमे ना, साड़ी फोल्ड करूँ थी। साड़ी नै फोल्ड करके बेटा, अर कपड़े भीजे धरे हैं, तसले में रखे सर्फ गेर के, अर चार पांच जोड़ी उन्नै धो दिए। ताई जी, बुरा मत मानियो, पर मेरे पै ना इसे कपड़े धुवैं कोनी, मन्नै बदबू आया करै। आए बेटी, मैं किसी होगी? बता, धोण में तेरे पे के जोर पड़ा है? बहू बेटी ये काम करया ए करै। करया तो करै, पर प्रिया रही, प्रिया पै करवा ल्यो। बेटी, प्रिया तो मेरे भी और अपनी काकी के भी और अपने काका के भी, सबके लत्ते धोवै है। वा तो ये जवाब ना देती। वा धोंदी होगी, ना तो मन्नै धोण की आदत और ना मेरे पै धुवैं। यूं सोचैं थे छोटी बहू आवैगी, ज्ञानी ध्यानी आवैगी, बता। धो दूंगी थारे कपड़े, मेरे पै अपने ना धुते। के था माँ यो सब? के करूं बेटा, मन्नै के उम्मीद लगाई थी उसतै। के करूं मतलब? उसनै तो सीधे मुंह कह दी, मैं तो न्यू सोचूं थी, मैं कल बता दूं। फिर तो और काम लाग। पागल बनाण लाग रहे हो थम। मैं सारे कुणबे का काम करूं एकली, क्यों? फिर बेटी, मैं तो न्यू सोचूं थी कुणबा जोड़ करे, पर या इसनै कमी आ गई, या तो कति खरी नाटै है सारे काम नै। इब किमे समझ में आई कि नहीं? बात इब या है साफ सुथरी कि ना तो आपां नै काका काकी का करना और ना अक्षय का और उसकी बनड़ी का करना। सूधी बात या है, आपां नै सिर्फ अपना काम करना है। बेटी, मन्नै भी तुड़वाणी कोनी इब तू कुणबे में, जब इन्नै की बहू से उल्टे जवाब दे है, मेरे लत्ते में तो बांस आवै, उसनै बता। और माँ, एक बात बताऊँ, मेरे तै शिक्षा आपनै ही दी थी ना कि मेरे तै पहले अपनी काकी तै बूझेगी बेटा, और तेरे बाबू तै पहले तेरे खातर तेरा काका है, तो इस तै भी उल्टी शिक्षा दी गई है, खुद में कोनी इसमें। बेटे, जब मन्नै उम्मीद ना थी इसी, मैं तो कुणबे नै जोड़ना चाहूँ थी। अर पक्का काकी नै कही है इस तै ये बात, और कौन कह था? मन्नै भी इसा लागै जणू काकी नै कही है। बस तो माँ, आगे तै ना तो मैं काकी नै बूझूं और ना किमे और, सिर्फ तेरे तै ही बूझूंगी, तेरे तै ही मतलब रखूंगी। मैं भी ना बताऊं तेरे तै कति कोई भी काम, बस आप अपना करया कर, अपने बाबू का अर मेरा, कोई जरूरत नहीं है। हाँ, क्यों करां? ठीक सै, म्हारे कपड़े में तो इसनै बांस आवै है, तो अपने सासू ससुरा का अर अपने बटेऊ का धो लेगी। देखै ना, किसा जवाब दिया, मेरा तो उड़क सा मुंह हो गया, हिम्मत भी ना पड़ी कहण की। कितना टेम हो गया माँ मन्नै, कम तै कम ब्याह करा जब भी अपना सलीका कर लेते, जब भी न्यारे होके बैठ जांदे, कम तै कम मैं तो ना पिसती इस कुणबे में। बेटा, न्यू थोड़ा ना बेरा था कि ये दिन भी आवैंगे। पर ठीक सै माँ, वाही बात है, इब आप ही नै बुराई ना मिलेगी, क्योंकि मन्नै तो करया है, नू तो है नहीं मन्नै करया कोन्या, जवाब इस्से नै दिए हैं। खड़तड़ जवाब दे, कति रुकती नहीं। ठीक सै माँ, जा तू, और आगे तै मुंह ना लागी। ना, मैं तो कति भी ना लागूं। के भुंडा जवाब दिया। आशा, क्यूकर पसीने पूंझ के हो रहा है? कुछ ना, बस गर्मी सी लाग रही थी। आई। कह दे ना बहू नै बडणी नै, सब्जी बना लेगी, और उसकी आसंग इसी सै, नई नई न्यू आई सै। न्यू कर, ठा दे उसनै, और काम कर लेगी। मेरी बहू तो पूरे दिन काम करके हार के जब लोटी है थोड़ी बार। घर की या बाळक सै, वा फेर भी कई दिन की सै। अर फेर उसनै नू बेरा या सब्जी बणाणी, या प्याज काटणी, या टमाटर, उसनै इसी तो बणाणी आवै सै, पढ़ै थी। ए जीजी, करेगी तो बतावैगा। इब न्यू बता, मेरी आली नै के ठेका ठा राख्या है पूरे दिन का? तू तो इस तरह बोलण लागी, जो पड़ोसियां नै भी ना बोलै नू तो। या बेबे, तेरी सोच का फर्क है। ना, बदली बदली लागै तू तो बेबे, नीचे तै ले ऊपर सारी बदल गई। बदली, मैं तो पहले भी वाए थी अर आज भी वाए हूँ। ना, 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 या बात तो तेरी मानूं ही कोनी, मेरी बहू अर तेरी बहू में आगी तू। ए बेबे, लिक्कर क्यूकर दूं? ना, इसी बात तो मेरे गेली कदे ना करी तन्नै। तन्नै तो कही है, अब भला वा बीमार पड़ी, वा लोट रही है, बता, इसका भी तो जी है, अभी तो बाळक सै। बाळक तो सै जीजी, इसनै फेर भी लखण सै, वा इबे नई नई आई सै। तू मेरी बात नै क्यों नहीं समझती? के समझूं मैं, नए नए बाळक तो और बत्ती चाह होया करै। ए जीजी, तू तो ना आण देवे बात नै ऊपर, उसनै कह दूंगी और के करूं, मैं काटूंगी ना। देख बेबे, मेरी बहू तो ना कति काम में टूट ले, सही बात बताऊं। बेबे, ये तो तू किमी तौर तरीका ए न्यारा हो गया तेरा, पहलड़ी और रूह ए कोनी रही देखी तेरी। ए, मैं कहण लाई, मैं वा की न्यू की न्यू हूँ, मेरा ना बता। ना, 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 तेरी आंखें नू झपकै सै उसकी ढाळ, झापण आळा की ढाळ। मन्नै घणी शिक्षा देण की जरूरत ना है, सुण गई बात? मेरी आंख झपकै अक ना झपकती, जाके अपनी बहू नै ठा ले, दो काम कर देगी, लोटाए रह पूरा दिन। ए जीजी, ना करै तो ना सरी, मैं कर लूंगी, मेरी बहू कर ले, क्यों तेरे गेली माथा मारै आई बाड़ै? आए, मेरे पे क्या एहसान सा कर रही है? एहसान ना होती, बंध्या घर थारा, नू सोचां थे वही कर लेंगे आपसरी में। मन्नै के बेरा इब तेर मेर करण लगी तू। थोड़ा सा काम के बता दिया, तेरे तो आग लाग गई पंजे तै चोटी तक। ए जीजी, मेरा तो है ना, इब तो वा आई सै, आपकी माँ नै जाके के कहेगी? अक जाण दे, ताई नै काम का लगा दी, बड्डी नै कोनी कही। तो शीशे में जड़वा दे। ए ठीक सै जीजी, मैं तो मेरी फालतू कोनी, आप कर लूंगी। देख किसी सोच घुस रही इसमें। हाँ भाई, हाँ, आऊंगा। फोन आ रहा था। नू कहूँ सूं। हाँ। वो आसान में भरी है, वो नई नई आई सै वो बहू। हाँ। और मखा इस बहू नै कह दे, रोटी सब्जी किम कर लेगी। नू बोली, मैं ना करवाऊँ, मेरे नै तो घणे दिन कर दिया। अर ये मन्नै ठेका ना ले राख्या, कबरी कबरी बोलै। मखा नू तो पड़ोसियां नै भी ना बोलै, तू बोलै सै नू। फिर वो मजाक कर दिया तेरे गेल्या, के बात होती है? ना, कति साफ नाटगी। नू बोली, म्हारी तो आगे भी ना बणावै, आज बणावै न तड़कै बणावै न। मन्नै तेरी बातां में फर्क लाग गया आज, किमें के बीमारी सै, बात सै वा बता दे ना। उससे की बातां में फर्क सै। स्याणा ही बाग पार कोनी पड़ै, जिसा मिलै ना अपणी बणाओ वो खाइए। उन काम की भी ना कहिए, चाह की भी ना कहिए, अक भाई चाह बणा दे। थारै हो के रह्या सै, मेरे नू समझ में ना आंदी। हो के था, मेरे तो सिर पै को पाणी जा लिया, अर मैं तो इब होऊंगी न्यारी, मेरे बस की बात कोनी। इसी के पटमेली पड़ गई, बहू घरां ना आण दे, थारा जूत बाजण लग गया। इब पहले न्यारे की सोच ली, अर मन्नै तेरे तै कही थी ना या चीज, अक जिसा मिलै उसा ए खा लिए, जिसा मिलै उसा ए पहर लिए, फिर न्यारा होण की कदे मन्नै सोच लिए। सोचां तो कोनी, बाळकां की ना बणै तो हम के करां, मैं ना रहूं सीर में इब। एक तलाक तै अर अपणा विचार ले, अर किमे कहण की जरूरत कोनी, मैं होऊंगी न्यारी, अर तड़कै नै अपणे बर्तन टेक लिए दोनों भाई भाई के पूछ के नै। विचार राख्या है, जतनै न्यारा होणा सै ना, अपणे घर नै जाके होइए न्यारी। मैं इतना नहीं मरांगे, इतना हम तो रहवांगे साथ हम दोनों भाई। ना घर नै कित होऊंगी, मैं तो उरै होऊंगी। बात तो मेरी उरै हो, बता उड़ै क्यों होऊंगी मैं? पूरे इब ताईं थारे पायां तळै आग बळण लागी, इब ताईं किमे ना होया। अर पीहर आळां नै तो मैं बताऊं भी कोनी, बेइज्जती कोनी होणू। तो मैं न्यारा कोन्या हूँ, एक बार सुण ले चाहे 10 बार सुण ले, समझ गई? अपणा जिस वेळा रहणा रह ले चुपचाप, अर मन्नै रोळे की आवाज नहीं आणी चाहिए घर नै। ना, इन्हें की लात खाई जाऊं, अर तू भी मारी जा रही, इन पै खुआई जा। खा रहा की लात, किसनै लात मार दी? और? वो आडी बात करण लाग रही। ये लात तो ही भूंडी सै। तम मेरे ससुराल ये बाहर नै जा जा के दोनों रांड एक सी होगी, नू नै तो भाभी सी होगी, नू नै तू होगी। भाभी तू इस बसे बसाए ढूंढ नै उजाड़ण लाग रही सो। तो हम बसा लियो इननै, मैं कोनी हो रहूं सीर में, ठीक है? एक तलाक तै अपणे वो कर लिए, दाणे की बोरी और अपणी वो रसोई दे दी न्यारी, मैं तो उसमें बणा लूंगी, खा लूंगी, और कोई जरूरत नहीं उसमें मांगण की। मेरे ससुराल कैसे दूंगा तेरे, दे दूंगा तन्नै उरै की वहां की बोरी। ना देओ मत, या चाली, मैं कोनी तेरा आड़ा। जा पड़ जा एक बार दे। और खबरदार सै जब मुंह घालणी सै दूसरे कै या बात। ए ससुराली नू तो ना ले आ रे थे के आए थे किमे रोटी टूक दे द्यां, आण देणी सै ना, न्यारा हो गया। मैं कराऊंगा तो न्यारा, डट जा। मुंह पे दिखाओ, उसको ला के दिखाओ, मैंने सारा नहीं करी इसने तो मेरे के लिए। क्यूकर बैठे? बोलो, मैं बैठा हूँ भाई। बोड़िया क्यूकर रोंदी जा थी? रोंदी के भाई, न्यारा होण की कह सै। भाई, बड्डा परिवार हो गया। फिर बड्डा हो गया तो भाई न्यारा हो जाए। भाई, ना बणती होगी इनतै, क्यों दुनिया नै तमाशे दिखावां? इब ताईं भी बण रही थी भाई, इब के हो गया इसा? लुगाइयां ऐसा हो है। फिर इब लुगाइयां गैल चालां है भाई, तू भूल गया रे? मरते आणी बाप ने के कही थी? तेरा हाथ में मेरा हाथ पकड़ाया था, अक बेटा न्यारे में न्यारे हो जियो कदे। जिस दिन थम न्यारे होगे, उसे दिन थारे घर का ऊट मटीला हो जाएगा। और वो बड्डे बूढ़े कहा करैं भाई, अक बंधी बुहारी लाख की, खुल्या पाछे वाए बुहारी खाक की हो ज्या सै। इस ढूंढ के भाई, एक एक सींक तोड़ तोड़ बगा देंगे लोग। भाई, वा तो तेरी बात ठीक है, मानू हूँ, लेकिन ये बेइज्जती होगी गाम में, के होगा? काम्मल तरियां न्यारे हो जा, अपना बस्या रहेगा। ठीक है भाई, तेरी आत्मा मान गी रे, अक मैं न्यारा हो जा तेरे ते? आज इतना भुंडा लागण लग गया कि मतलब। ना, अपने भाई ने मेरा न्यू ए दिल ते प्यारा है, वा बात नहीं है, लेकिन इनकी ये बाजें जाएगी इनकी, रुक्या ना करें, एक बार शुरू हो जाए ना ये, फिर नहीं रुक्या। तो भाई, तू नू भी तो कह सके था मेरा जी राखण ने, अक मैं समझाऊंगा भाई, धमकाऊंगा, दोनुआं ने दिखा नू की ढाल होंगी। भाई, मन्ने बेरा है, ये ना मानने। और बाबू की बात हो ली भाई पुराणी। भाई, इन लुगाइयां के मन में फर्क आ रहा है, इनकी सोच में आ गया फर्क। अपनी तो वाए सै रे, अपने मन में या चीज आए कि न्यारे होवांगे, तो इनके तो मन में आपे आओगी। बस भाई, मैं तो न्यू कहूँ, राड़ ते बाड़ अच्छी हो है। भाई, तन्ने तो जरा सी लगी या चीज कहंदे, अगर राड़ ते बाड़ भली हो, मैं भी जानू इस चीज ने। अगर राड़ ते बाड़ भली हो, फिर चीर हो रे भीतर ना। इतने साल कट्ठे रहे, सारा कुणबा कट्ठा रहा, गाम में नाम था, फलाणे के टाबर सैं भाई, उन ते सीख ल्यो कि ढाल एक परिवार राख्या जा। और आज म्हारे घर में या बीते। भाई, म्हारा प्यार कम ना होवे, घर की शांति ताईं ये कर रहे हैं। ठीक सै भाई। दोनों भाई एक रवांगे। चलो, सोच माड़ा मन मत करे, है ना? दोनों भाई एक रवांगे, शांति बन जाए घर में। ठीक सै भाई, खा ली रोटी, मैं एक बार बैठ बाहर ना जा खाऊं। होया, होया। ए बाबू। क्या हो गया? मैं ना थक गई काम करके, हो तो के था? गोडे तो टूटे रहे पहले। टूट लिए मेरे तो बस। तो काम करने तो पहले गोडे टूटे रहे तेरे। जी कोन निकले काम करे, कोई कोन मैं हस्ती। मेरे एक बात समझ में ना आती, जब सब न्यारे न्यारे कमाण लाग रहे हैं, थम दोनों भाई भी बराबर के होगे, फिर न्यारे क्यों ना होते? कित लेके जाओगे इस कुणबे ने? गिनीज बुक में लिखवाओगे? आज के जमाने में म्हारा ही कुणबा देखो कि डट जा। ठीक सै, हौली बोल। गिनीज बुक में लिखवाओगे, आज के जमाने में म्हारा कुणबा देखो कितना बड़ा, लाख 2 लाख आदमियां का कुणबा बनाओगे के इसने? घणी ना बोले तो ठीक सै। तेरे के फंस रह गए, एक समस्या रही तेरे की में। के उलझ गया था? काम करूं मैं एकली। पूनम तक आराम तै बोल ले। फिर इस बात का तो सबने बेरा है। पूनम तो किमे काम ना करती। मत करने दे, राड़ पाटा है। और? हैं? मैं एकली किस तरह करूं? और? मैं क्यों? तू चाची करे यार। एक बात बताओ, वे किमे खावे पीवे, कूड़ा कचरा उड़े की उड़े, रोटी खावे, बर्तन नू के नू ले जाके टेक दे। मैं बावली हो रही हूँ के एकली? एक बात तो आराम तै बोल ले ना, रैपटा मारवा कई देर हो गई है। हाँ, बस मन्ने तो नुए डरा के धमका के राखियो सारी उम्र इस कुणबे में। एक बात बताऊं तन्ने, इब ती थम नहीं आए थे ना, चाची और माँ दोनों काम कर दी, मर गई क्या? और जब कुणबा इतना ना था, इब देखो तो सही। पर कुणबा के, थम दो तो बद्दी हो। तो अब नू देखो, माँ अर चाची दोनों मिलके करया करती, पर आड़े मन्ने एकली ने करना पड़ रहा है। माँ अर चाची का काम तो मैं ब्याही आई जद छुटवा दिया था मन्ने। एक तो आराम तै बोल ले तू। अगर उन्ने सुनानी तो जा उन्ने सुना, फिर मैं टाल के। चलो तो उड़े ही बतला लेंगे, चलो। सुना सब। हाँ, फिर चलो, मन्ने डर ना लगता, दुखी हो रही हूँ मैं। हाँ, तो मेरी बेइज्जती कराना चाहो है, तेरे से ना? हाँ, थारी बेइज्जती। चलो। ये बात जान मतलब। मेरी ना सुनी ना तुमने, तो फिर मैं बाबू ते ही बात करूंगी। करके देख तू, रैपटे ते लाई जा, समझ में नहीं आओगी बात। स्याणी बनदी हो ना। बेशरम आदमी, दया कोनी आती के थोड़ी बहुत भी? मैं एकली डांगरां की ढाल लागी रहूं सारा दिन इस घर में। तो इतना ही समझदार हो तो फिर घरक्यां ने क्यों ना समझाते, उसका काम की कहवे? ए बात हम ना, बराबर नहीं आ रहे सारे, साथ जमनू में काम चल रहा है, कोई कम कर ले, कोई ज्यादा, ठीक सै? वो तो कम भी ना करती तो। मैं तेरे तो बताऊं हूँ, आज इब का जिक्र आ गया ना इस बात का, न्यारा होना है, तो फिर नु मान ली मेरे ते न्यारी हो जाएगी। ठीक सै, आपका आगे जिक्र ना होगा, उनका आगे जिक्र करूंगी, आपका आगे जिक्र करने का कोई फायदा कोनी। लग रहा, फिर मेरे ते भी न्यारी हो जाएगी, तेरे घर आए पाओगी फिर, न्यारा का नाम ले दिया तो। मतलब मन्ने काम खातर ही लेके आए थे क्यों रे? काम खातर नहीं। तो? काम कर और आराम कर, बढ़िया ढाल रहा है, अनित नहीं। आराम कित कर पा रही हूँ, काम भी करूँ सारे दिन। तो मर गई के? थोड़ा दूध फालतू पी लिया। मर जाएंगे और तो हाँ, पी लूंगी थोड़ा दूध और फालतू। ऊपर ऊपर की मलाई तो अब बिल्ली की ढाल वा चाट जा है। चलो भीतर रोटी घाल दूं। खाण देगी रोटी? जहर तो इतना ले रही सै, रोटी भावैगी तेरी। प्रिया, ये रोटी तो खा लिए, बर्तन धो दिए। एक मिनट रुक। क्यों बेबे, के समझ रही है तू अपने आप ने? क्यों? मतलब मैं बोलती कोन्या, आगे आगे काम लागी रहूं हूं, तो इसका मतलब यो है कि जमा सिर पर बैठ जाओगे थम? क्यों, मैं किस सिर पे बैठ गई तेरे? भीतर तू गई भी है ये लेके, पेट में भी गेरी है तने, फिर भीतर जाके धोण में के तेरे हाथ टूटे हैं? फिर रोजाना धोवै है, आज धो देगी तो क्या हाड़ पाट जाएंगे? ले, मैं तो आज धो दूंगी तो टाल हो जाएगी, पर तू धो देगी तो तेरा क्या बिगड़ जाएगा, किमे घिस जाएगा? जब तेरे तो पहले ही समझा दी थी ना कि मन्ने अपने घर में काम कोनी करया उड़ै। अच्छा, घर तो तेरा इसा ठाडा भी कोनी, उड़ै नौकर चाकर रहे हों। मेरा घर तो ठाडा ही है, तू अपना घर के बारे में सोच। एक बात बताऊं? चुपचाप जाके बर्तन धो ले भीतर ने। मेरे तै तो धोवैं हैं, अर ना मैं धोऊं। तेरे पे ना धुपैं ना, तो एक काम कर, इन्नै उरे धर दे, मैं बताऊं दूसरा रास्ता। अक्षय, अक्षय! के बात होगी? एक काम कर अक्षय, या तो आगी तेरै महारानी विक्टोरिया, इस पे तो काम हो कोनी, ये बर्तन धो दे इसके। बर्तन धो दे? हाँ। यो क्या मतलब है? और इस पे तो धुपैं कोनी, और कौन धोगा? के फिर वे काका काकी धोवेंगे, उन्हें कह दो। तो भाभी, तू धो दे, क्या दिक्कत है? के बात अक्षय, या धो देगी तो इसका क्या दिक्कत है? रोजाना धो आप, आज धो दो, क्या हो गया? हाँ, तो मैं जब भी तो कहूँ, जब मैं रोज धोऊँ हूँ, तो आज आज टाल कर दूंगी तो क्या हो जाएगा? के बात है, के कलेश मचा रखा है? रोटी मंगाई थी, तू के माथा मारने लगी? आपकी रोटी घाल के ल्याऊं थी, पर या देखो ना, आगे खड़ी जूठे बर्तन लिए, कह पहले मेरे बर्तन धो। क्यों, इसके हाथ टूट रहे हैं? तो भाई, इतनी बड़ी रामायण भी ना थी यार, बर्तन की बात थी। अक्षय, इसके जवाब का ना बेरा तने। मैंने कह दी थी या बात भी, एक बर्तन तू धो ले बेबे। कहे मेरा तो मेरे घर में कदे काम कर्योड़ा ए कोनी। फिर यो सासरा है, इसने ये बात समझनी चाहिए। एकदम तो यो रूप थोड़ी दिखाया करे, या तो पहले कह दो और। के बात? डट जा। आज ब्याही आई है क्या? डट जा। किमे तो इसने भी शर्म होनी चाहिए यार, वो पल्ला न को। सुण सामण, देहळियां में क्यों लड़ो सो? उरा आ जाओ, बाहर ना आके लड़ ल्यो। सांझ कसीले देहळियां में ना लड़्या करें। माँ, आज मेरी कोई गलती ना है, मेरे तै किमे नहीं कह दोगे? समझा ले अपनी बहू ने। मेरी तो किमे कोनी का समझा राखी सै। हाँ, तेरी तो सुधी है। हाँ। ईब आई सै, ईब तू कलेश कर दे। बालक कर दिया। ये जवाब किस तरह देते हैं? अगर मेरा घर में मेरा काम कोनी करेड़ा तो मैं उरे भी ना करूं। ए बालक सै, या भी सीख जाएगी, तन्ने सिखाया ना न्यू ही या सीख जाएगी। आप बालक ना थे? डट जा बे। डटता कोनी, लपर लपर। चाची, इतने दिन हो गए मैं कुछ नहीं बोला, लेकिन थोड़ा बहुत शर्म होनी चाहिए, बड्डी है इसतै। ले जब वो कमोडा दे है। बेटा, कह दी मैंने या बात और कह दूंगी, बालक सै बे, और मैं आप सिखा दूंगी, तू इतनी टेंशन ना लेवे। पहले तो घणी बड़ाई हो रही थी, कोई ना मैं कर लूंगी, इब क्या दिक्कत हो रही फिर? अरे मूसे से, तू क्यों घणा बोल रहा है? समझा ले अपनी बहू ने। समझा राखी सै। या कदे बूढ़ी ना हो, हमेशा बालक रहेगी। हाँ, बूढ़ी कोनी हो, तू आंदी आंदी बूढ़ी होगी, या क्यूकर हो जाएगी आंदी है? बोले बहुत सै, बेरा ना कौन से चांदड़ गाम की सै। अपने जमान के पेडे ना, ना धर के राख अपने धोरै कोली में। मेरी तो बादाम की सै, ठीक है। डट जा, ठीक है। क्यों गाम ने तमाशा दिखा रख्या रे? थारी के महाभारत छिड़गी सी, सब गाम खड़्या देखण लाग रह्या। घर तो ठा रख्या तुमने। ही बोल ले। नहीं है, काबू तै बाहर है। तू रे। मैं क्या कहूँ, मैं तो बहू का कदे नाक में दम कर रखे ही नहीं। नकेल घाल राखी तेरी बहू का तो। सारे के सारे एक से हो रहे हो, घाट ने कोई सा। बहू के बांध दी, थाना बांध दिया तने तो। तू टिक जा ना, किमे लेके मानेगी। ताई, मन्ने मन्ने सुनावे, अर मन्ने ना रहना इस महाभारत में, मैं तो न्यारी होऊंगी। मैं कहूँ थी नहीं, ने न्यारे करवा दे, क्यों सिर फुड़वाओ सै, फिर सुना कोनी। थारे लक्षण इसे हो रहे सै, ये बहू के बोलण के लक्षण सै के इसके? न्यारा होके, ईब इस पर काम ना होंदा, न्यारा हो काम कर लेगी या? तो बाबू, फायदा भी क्या है? कलेश हो रोज रोज। देख ले। बोलते, मेरी बारी में तो बहुत समझदारी की बात। बाबू खड़े आड़ा, फिर के बोलूं माँ खड़ी? छोरे, तेरे कर्म है, तेरे कर्म तो चल रही है न्यू, सुन के बात। भाई, कोई बात कोनी। हाँ, तेरे लंग तो तन्ने गंडे तबीज बनवा राखे सै। ए, रहण दे, एक तो तू इसी होगी, एक ये ऊंट समूह वाला, इसे सर पर धरया है, डंकनी सी ने। मेरी बहू ने कहण की जरूरत कोनी, जणु जोहड़ की जोख हो ने, हैं? सोचा तो मैं क्या की जोख हूँ, और जोख तो धोला मुंह के जो गुमान दिखा सके तू। जोख तो फिर भी काम की हो है। हाँ, काम की हो सै, खून पीवा सै। अरे बेढंगी सासू बहू ने, इसा यो छोरा हो गया। तेरी किसे देख। रोतरी चुप होगी जबान है। तो पाऊं मत आए, अपनी बहू ने पिस्ता क्यों कर दे? शांति नहीं राख ली तू। तर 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 कर रही है। फिर क्या करूं, ना बोलूं तै? सारा घणी बार है तू। इसने तो घर खराब कर दिया, बोले बहुत सै मिंडक सी। तू भी चुप रह जा। चुप हो जा। चुप हो जा। तो यार रंग बदली सै, इसका दो तीन एक धर दे नू ना समझ में आओ इसका। अरे डट जा, डकड़ लो, मारया नोला हाथ का सर जाके लगेगा। चाचा, कोई फायदा कोनी छो मन का ही। ठीक सै, ये थूक के बंद ना, चल कोनी, कई दिन लावा बता। तेरा मन अलग सै और इनका मन अलग सै, जो तू सोच रहा है वो बात होण कोन दे। भाई ठीक है, कसूर इनका कोन्या, कसूर तो म्हारी परवरिश में रह गया किमे न किमे। अरे म्हारे दादा अर कट्ठे रहे, म्हारे बाप अर कट्ठे रहे, हम कट्ठे रहे, कोड कुणबा होया करता रे। अरे छह आदमियां की रोटी पोंदे आणी, इन बहुआं के माथे दुखे सै। थारे घर में काम के सै, मन्नै नू तो बता द्यो। फिर थारे समझ में नहीं आवे अक परिवार के चीज हो सै। इब तो बस थारे नू लाग रही सै अक हम आप अपनी थाली दे के एक ओड़ नै खा ल्यां। पर जिस दिन बेटा थारै अक्कल लाग जाएगी, जिस दिन परिवार नै छोड़ के जाओगे, लोग थारे तिड़के कर कर के भगा देंगे। उस दिन थारै म्हारी बात याद आवैंगी ये, अक बापू अर ठीक कहा करते। और भाई रणधीर, खूब बाट देख ली, अपणे आले जो बाजे बजाणे थे, सारे बजा लिए, पर इनका समझ में नहीं आवे परिवार के चीज हो। हंस रोवै सै रै आज बासण न्यारे टेकते आड़ी। कदे एक थाली में कुणबा खाया करता, आज आप अपने ढोबरे हो गए, आप अपने चूल्हे दिखण लाग गए। इतना नू सोचां थे, अरे बालकां का कमाण का टाइम आया, सुथरी ढाल ब्याह चले हो लिए, सारे काम सुथरी ढाल चालेंगे। पर भाई, ये बात मैं भीतर तो भर आई सब कि मेरा कै दिन के सां, काट ले अपने दिन, क्यों बेइज्जती करवाओगा आप मेरे? भाई सही कहे, ये भाई भाइयां नै इकट्ठा ना रहेंगे, इनके भांडे न्यारे टेकने पड़ेंगे। मैं पहले मैं कहूँ था, राड़ तै बाड़ अच्छी, ना मानने वाली ये लोग, कोनी मानने वाले। हम बाहर मिल लेंगे, किते खेत क्यार में मिल लेंगे, रास्ते में मिल लेंगे। ठीक है भाई, तो बस जरिया ही रह गया। अर सुन ले, तेरे न्यारा न्यारा लाग रही थी ना, ठा अपने बासण भांडे अर खेत आले कमरे में चाल, उठै रहोगे ना जी, थारै अक्कल लागेगी। भाई अर रहेंगे उरे, अर जल्दी करके बाहर नै आ जाओ, वो बाहर नै बाट देखूं थारी। माँ, इन बातां को फायदा कोनी। ठीक सै, थोड़ी थोड़ी कमी सब में, नू घर नहीं पाट्या करदे। थम भी उनके बराबर हो चाले। फिर किसने के कहवां? ठीक सै, देख्या कोनी चाचा किस तरह रोवै था। कद किमे कोनी बिगड़ै, आपस में सींग फंसा खड़ी हो जाए। काम ना करो, वो काम ना करें। काम करे तो मर रहे हैं ये। ठीक सै बाबू। ठीक है भाई, इनकी समझ में ना आनी, उनके बराबर होना चाहो तो हो गए। मैं एकली के के करूँ, बता तो दो। तू घणी मत बोल, बस थारे बीज बोए ओड़े ही। कोई फायदा कोनी। ठीक सै, वो एकली आराम चल से। बेटी।